भगवान मेरे पति को हमेशा खुश रखना। जी हाँ, भगवान मेरे पति को हमेशा खुश रखना। नमस्कार, प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज़ के डिजिटल प्लेटफॉर्म पर रउरा लोग के स्वागत बा। जी हाँ, रउरा लोग के बता देहल चाहत हई, पवन सिंह जी और उनकर दूसरी पत्नी ज्योति सिंह जी के तलाक के मैटर आरा स्थित कोर्ट में चल रहल बा। यही बीच में ज्योति सिंह जी वट सावित्री पूजन कैली है, यानी वट सावित्री व्रत कैली हवे और साथे साथे पवन सिंह जी के बारे में का कुछ कहली है। जी हाँ, रउरा लोग के हम खबर विस्तार से बताएं, लेकिन ओकरा से पहले रउरा लोग से एगो छोटा सा आग्रह करतनी कि रउरा लोग अगर अभी तक हमारा भोजपुरी स्पीड न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म यानी यूट्यूब पर अगर न्यूज देखतनी तो सब्सक्राइब और फेसबुक पेज पर देखतनी तो फॉलो नहीं कैले तो फटाफट फॉलो और सब्सक्राइब कर दी। जी हाँ, अब हम देर ना करते हुए रउरा लोग इनके खबर के तरफ लेके चलतनी। जी हाँ, बता देहल चाहत हैं कि पवन सिंह जी के दूसरका पत्नी ज्योति सिंह जी और पवन सिंह जी के बीच में तलाकनामा, जी हाँ, तलाक के अर्जी आरा स्थित कोर्ट में दायर हो गई बाबे। वही बीच में ज्योति सिंह जी के तरफ से अब मान मनोवल यानी कि मैनेज करे के बात आ रहल बा। जी हाँ, ज्योति सिंह जी कह रहल बाड़ी, आरा कोर्ट में भी कहली कि हम पवन सिंह जी के साथे रहल चाहतनी, जबकि पवन सिंह जी साफ साफ शब्द में कहले कि हम ज्योति के साथ कोनो भी प्रकार के संबंध नहीं रखल चाहत। यही बीच में वट सावित्री व्रत पवन सिंह जी खातिर ज्योति सिंह कैली है। जी हाँ, लोग साफ सुथरा शब्द में देख भी सकीले कि पवन सिंह जी खातिर ज्योति सिंह वट सावित्री व्रत कैली हवे। साथे साथे आग्रह कैली है, भगवान से प्रार्थना कैली है कि हे भगवान, पवन सिंह जी के लंबा उम्र होखे और साथे साथे हमेशा खुश रखे खातिर पवन सिंह जी के भगवान से प्रार्थना कैली है कि हे भगवान, पवन सिंह जी हमेशा खुश रही और हमरा के एगो मौका और मिले। जी हाँ, ये खबर चर्चा के विषय बा, रउरा लोगिन के भी सोचनी है कि फटाफट बता दी। जी हाँ, भोजपुरिया जहान रउरा लोग के बता देहल चाहत हैं कि पवन सिंह जी के लंबी उम्र खातिर, दीर्घायु खातिर वट सावित्री व्रत ज्योति सिंह जी कैली है। जी हाँ, ऐसने ताजा तरीन खबर न्यूज जाने सुने खातिर रउरा लोगिन हमारा भोजपुरी स्पीड न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म से फटाफट जुड़ी ऐसे आशीर्वाद प्यार प्लेटफॉर्म पे बनाई, ताकि रउरा लोगिन के बीच हमेशा ही ताजा तरीन खबर लेके आवल करी। रउरा लोगिन लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब, फ्लो, ढेर सारा प्यार और ढेर सारा शेयर करी। जी हाँ, नमस्ते, प्रणाम।